मंगलम सेवा विश्वैका पालाय मंगलम विश्वेश जाताय विश्वादेवीदाय विश्वेश जाताय विश्वादेवीदाय श्री विश्ववंद्याय मंगलम सेवा विश्वैका पालाय मंगलम रक्ष रक्ष परमेश्वरा रक्ष जगदेश्वरा पार्वती परमेश्वराभ्यां नमः सुंदर दंति मुखम भुजगेन्द्र सुदर्प जदाभरणम् गजनील गजेन्द्र गणाधिपतिम् प्रणतोऽस्मि विनायक हस्ति मुखम् सुरसुर गणपति सुंदर केश पुरुष ऋषि गणपति यज्ञ समानम् भव भव गणपति पद्म शरीरम् जय जय गणपति दिव्य नमस्ते पूर्वक चंडे हवना कर्मणे आदो दिवसे प्रातः काले आवाहन प्रणवर्पण पूजाशक्ति चंडे हवना कर्मणे अग्नि प्रतिष्ठापन करिष्ये इति संकल्प्य समग्र स्थलिलो लेखन अग्नि प्रतिष्ठापनादिकं करिष्ये अग्नि सत्यं वयं फलप्रदा कर्तृवीरं सत्यं महासरस्वती देव्यै नागवल्ली नलकयुतम् उक्तमात्सरपुष्पैरभ्यर्थितम् सभृतम् सभस्त्रम् सशूर्पम् जय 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 कामाक्षी गाजिकापुरे देवते जय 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 धर्मर्षि जगदम्बार्पणमस्तु सांगायै शबरीवारायै सवाहनायै सायुधायै सुजक्तिकायै चदाक्षे धूम्राक्षे नागवल्ली नरकयुतम् कुङ्कुमाक्षपुष्पैरभ्यर्चितम् सघृतम् सवस्त्रम् नारिकेल फलम् महाहवने समर्पयामि नमः पूर्णा पूर्णा पूर्णा
لكشمين شيرة دمترة جدنا جام سريرنگ دامشوري داسي بوت سمست ديمين منصوري قديم سريمن مندك داكشرة ثبب ఏమావతి భువనేశ్వరి పద్మావతి అమృత సంబంధాతిశయం సదా విరజయ త్యాగాంగ యోగాంగ భోగాంగ ప్రతిభేద భిన్న తదశు శ్రుత్యంత సంగస్థుతం లింగాంగ ద్వయ సామరస్య విలసచ్ఛేద స్వరూపం ప్రథమం లింగం శ్రీకర ఉత్తమం తదమితం తే సావధాన పత్యదా సిద్ధిరస్తో జయమంగళం జయ